ये ले, 200। भट्ठी में 130 रुपया लगाथे भैया, ते 150 लगाथे, लेकिन 200 बहुत महंगा हे यार। चल छोड़, हटा। भैया, भैया, अबे एक बात बता, अतका रिस्क लेके बेचत हंव त 50-60 नइ कमाहूं रे, हैं? फालतू बात करत हस। पहले ये बता, तोला लेना हे कि नहीं, तेला जल्दी बोल। लेना हे ना भैया। हाँ, चल पकड़, कोनो झन बताबे। हाँ। साहब, धनेश ह ब्लैक में दारू बेचत हे। चोरहा साले हो, ब्लैक में दारू बेचत हो। रुक साले, चार झापड़ मारहूं साले, मूत डारहूं। दीपक, एला धर, 420 में फंसोवत हंव। अरे, अरे। जेल में सड़ही साले, नान नान लोग लइका ल बिगाड़त हे। अरे सर, मैं अइसना काम का करूं सर, मैं गरीब आदमी। सर, मोर खिलाफ आप मन ला कोई भड़काए होही सर, जरूर माफ कर। एक काम करो, आप मन मोर कुरिया ल चेक कर लो, जाओ। अरे का बकचोदू बनाथस यार, अपन आँखी में देखेन तोला ब्लैक में दारू बेचत। चुप हो निपोरो, फंसाए के कोशिश करथो। सर, मैं बीवी बच्चा वाला आदमी सर, मैं काबर वइसने काम करूं? आय, पड़ोसी हे, मन जलथे मोर से, जबकि मोर ठेला ल देख के नहीं मन का करी जाने। ए धनेश, हमन तोर पेटी पेटी लाके देवत हन, ते बेचबे अउ कमीशन हमन ला देबे। मैं साफ मना कर देंव, तेखर सेती मोला फंसाए के कोशिश करत हे, आय? अउ का बस का सबूत हे रे, मैं दारू बेचथंव कहिके, आय? I want to be सबूत, मोला सबूत देखना, सबूत दिखाओ। हाँ, चल धर। कोनो झन बताबे। हाँ। हे प्रभु, हे प्रभु। दुनिया के मनखे मन ल चोदू बना दे। चल बैठ, बैठ। हाँ, बैठत हंव।